ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਵਾਹਿਗੁਰੂ। ਜੀਓ। ਸ਼ਲੋਕ ਮਹਲਾ ਤੀਜਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਸਫਲੋ ਆਪਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮੈਂ ਸਦਾਈ। ਸਤਿਗੁਰ ਤੇ ਖਾਲੀ ਕੋ ਨਹੀਂ, ਸਤਿਗੁਰ ਤੇ ਖਾਲੀ ਕੋ ਨਹੀਂ, ਮੇਰੇ ਪ੍ਰਭੂ ਮੇਲ ਮਿਲਾਏ। ਸਤਿਗੁਰ ਕਾ ਦਰਸ਼ਨ ਸਫਲ ਹੈ, ਜਿਹਾ ਕੋ ਇੱਛੇ ਤਿਹਾ ਫਲ ਪਾਏ। ਗੁਰੂ ਕਾ ਸ਼ਬਦ ਅੰਮ੍ਰਿਤ ਹੈ, ਸਭ ਤ੍ਰਿਸ਼ਨਾ ਭੁਖ ਗਵਾਏ। ਹਰਿ ਰਸ ਪੀ ਸੰਤੋਖੁਆ, ਸਚ ਵਸਿਆ ਮਨ ਆਏ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਸਚ ਧਿਆਏ ਅਮਰਾ ਪਦ ਪਾਏ, ਅਨਹਦ ਸ਼ਬਦ ਵਜਾਏ। ਸਚੋ ਦੈ ਦਿਸ ਪਸਰਿਆ, ਗੁਰ ਕੇ ਸਹਜ ਸੁਭਾਏ। ਨਾਨਕ ਜਿਨ ਅੰਦਰ ਸਚ ਹੈ, ਸੇ ਜਨ ਛਪੈ ਨ ਕਿਸੇ ਦੇ ਛਪਾਏ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਂ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਟੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ पहले हुक्मनामे में सारी संगत के पूर्ण रूप सां विश्वास ॾियारियो आहे कि अॻिते हली करे जेकी जागंदी जोत आजीवन हर जॻह ते विराजमान थींदी, आद श्री गुरु ग्रंथ साहिब जी। सतगुर ते को खाली नहीं, मेरे प्रभु मेल मिलाए। जेको हुनजो सजदो कंदो, जेको सिक सां हुनखे मञंदो, गुरु महाराज चवंदा, गुरु ग्रंथ साहिब जे दर तां उहो कॾहिं बि खाली न वेंदो। आशीर्वाद बख़्शिश कयो। सतगुर ते खाली को नहीं, देर सवेर दातार हुनखे बरोबरि हुनजी ॻाल्हि पूरी रखी आहे। पोइ वेलो ई व्यक्ति ईंदो, जंहिंजी ॻाल्हि पूरी न थींदी, हुन में बि हुनजी ई ग़लती हूंदी। अगरि असांजे विश्वास में गुरु ग्रंथ साहिब में कमी आहे, कॾहिं बि पंहिंजे मन जी पूरी गुरु ग्रंथ साहिब जे दर तां न पवंदी। धन गुरु अमरदास आदि श्री गुरु ग्रंथ साहिब जे मथां असांखे विश्वास ॾियारे करे पोइ वचन साहिब बख़्शिश कयो आहे कि गुरु ग्रंथ साहिब जे दर तां कोई बि खाली न वेंदो। सतगुरु का दर्शन सफल है। जंहिं महिल पाण गुरु ग्रंथ साहिब जो खुलियल दर्शन पाईंदा आहियूं, जे आ को चेत या फल पाए। धन गुरु अमरदास गुरु ग्रंथ साहिब जे मथां बि आसीस बख़्शिश कई, भई खुलियल दर्शन करण सां बि दातार हुनजी आश पूरी कंदा आहिनि। छो हिन में इहो ई कारण आहे कि ॾहनि ई गुरु ग्रंथ साहिब जी जोत समायल आहे, ॾहनि ई गुरु ग्रंथ साहिब में पंहिंजी वाणी वणित कई आहे। गुरु का शब्द अमृत है, सब तृष्णा भुख गवाए। जीअं पाण खे उञ लॻंदी आहे, पाण पाणी पीअंदा आहियूं, ठीकु हुन आधार ते पंहिंजे मन खे शीतलता ऐं पंहिंजनि मां तृष्णा लोभ लालच निकिरण वास्ते पाण शब्द पढ़ंदा आहियूं। असां जंहिं महिल शब्द पढ़ंदा आहियूं त असांखे उहो संतोष ईंदो आहे। जपो सतनाम श्री हर। हर रस पी संतोख वा, सच वसिया मन वाए। तकड़ न कर, हमेशा सहज धारण करे हल। گرو مهاراج چوندا شبد جي ٻانهن پڪڙي رک، گرو گرنٿ صاحب جو نت نيم جو پالن ڪندو رهو، درشن ڪندو رهو، گرو مهاراج توکي ڪڏهن به وندر تان خالي نه موٽائيندا. بول گرو نانڪ ديو ڪي، ساچي دربار صاحب ڪي.